राम जी सारया ने, दिव्या अम्बावता चैनल में आपका स्वागत है। ताई, तू भी राम राम कर ले अपनी फैमिली ने। तो जी आज बात करांगे भी पैसा के चीज होता है। पैसा, आपने जो स्टोरी बताई थी कि भी जो पैसा है ना, वो आदमी ने इंसानियत खो दे है। बिल्कुल खो दे है। पैसा का चक्कर में आदमी अपना जो भीतर इंसान है ना, उसने मार दे है। पैसा का लोभ में आदमी के बेरा कितना गिर गया है। तो इस्से तरिया की स्टोरी ताई ने आज मेरे तै बताई दिन में। तो मैं आपने सुनाना चाहूंगी कि भी कदे टेम की बात सै। तो भाई, थमने बेरा गाड़ी घोड़े तो ये कम होया करते, ये तो 5-10 साल तक गाड़ी घोड़े ज्यादा होण लागे। बाकी पहले तो बसां की सवारी होया करती, वा भी टेम टेम पर होया करती। टेम टेम पर। अर किसे जमींदार ने अपना ट्रैक्टर बेच दिया। ट्रैक्टर बेच दिया तो भाई, जमींदार बड़ी उम्र का हो रहा था, तो उसका एक छोरा जवान हो रहा था। तो पीस्या का करार आ गया भाई, जो ट्रैक्टर लेके गया था, 20 दिन का नाम लेके गया था भाई, पूंजी ले आइए। ले लिया भाई। हाँ, तो उसने अपना छोरा भेज दिया। और पीसे लेके जिस तरह वो छोरा आण लग गया तो किते वार होगी। तो चोर लाग लिए। और उसके पाछे चोर, भाई चोरां का न के बेरा के खुशबू आवे है। उसने पैस्या की खुशबू आ गई, चोरां तो न्यारा ही बेरा पड़ जाए, पीसे ले रहा। तो इतनी देर में बस आ गई। तो बस में वो चढ़ लिया और चोर चढ़ लिए गेल्या गेल्या। तो भाई जड़ै भी उतरेगा, बस में तो कुकर चोरी करे, क्योंकि दुनिया बहुत हो जा। हाँ। तो वो कंडक्टर के धोरे सी लग गया। अक भाई मेरा तो गाम है भाई आड़े तै 30 कोस सै, यानी बहुत दूर। और मेरा तो ये चोर है ना, मेरी गेल कर रहे हैं, और आगे जाऊंगा इतना तो कति वार हो जाएगी। तो वो न्यू बोल्या, कंडक्टर ने रियाय दी कि भाई इस बात का तो मेरे पे भी के चारा है, पर तू न्यू कर, इब कोई लव आगला गांव में भाई फलाना फलाना अड्डा होगा, अभी कह तो तने मैं उठै तार दूं। तो उसका भी निगाह में आ गई कि उसका छोरा था ना, वो जवान हो रहा था, उसका रिश्ता कर रखा था। तो वो न्यू बोल्या, ठीक सै, थम मने तार दियो। तो उसने के करया भी, उसका जो होण आला सुसरा था, उसका भी नाम पता याद था। और वो उस गांव में उतर के, और थोड़ी झिझक सो आई भी, काची रिश्तेदारी में और मैं के जाऊं सूं। आजकल तो थमने बेरा बालक भाई अलबत तो अपनी मर्जी तै करण लाग गए। और नहीं फिर भाई माँ बाप दिखा भी दे, हर भाई रिश्ता लगभग बातचीत फोन फान में होण लग जा है। पहले ये काम कम होया करते। कुआरे मंडे कोई किसी ने देखा ना करता। तो उसने शर्म तो आई, फिर वो पूछ पाछ के काम अपने सासरे चल्या गया। तो सुसरे ने देख्या, भाई साले सुले भी तने बेरा है, रिश्ता करण जाऊं तो पांच सात आदमी देख के, सगाई कर राखी थी तो पांच सात आदमी ने देखेड़ा था। भाई घर परिवार ने तो सारे पिछाण गए। बोले, अभी लग गया तो बटेऊ बरगा, पर आओ भी बैठो, चाह पानी पियो। तो वो भाई बैठ गया, उसकी आओ भगत करी, होक्का पानी पियाया, फिर पूछी, बोला, जी मन्ने तो माफ कर दियो, मैं तो आ गया तो कच्चे रिश्तेदारी में, पर मैं तो ट्रैक्टर की पूंजी ल्याण गया था। भाई पीसा का करार था, और मैं जिस तरह ए लेके चाल्या तो मेरे गेली चोर हो गए। और मैंने तो न्यू सोची भी मेरा रिश्ता कर राख्या है। हाँ भाई, अपने रिश्तेदारां के डटांगे रात ने, भैया तो मजबूरी का मोल हो गया, मैं आना तो कोन चाहूँ था। बोले, कोई बात ना, अपना घर सै, आओ, कोई ना। तो भाई जिसका रिश्ता कर राख्या था, वा छोरी भी शर्मिंदा होगी, देख कुआरे मंडे अर बटेऊ आ गया। पर आजकल तो ताई बेरा के रिवाज सै, भाई रोटी पानी खाई और वो बटेऊ लेट गया बैठक में, पोली में, यानी पोली होया करती, बैठक तो कित होया करती। तो सारे आंगण में बैठे बतलावे भाई, उस छोरी के माँ बाप भाई, और उनका मन में, भाई के मन में बेईमाना आ गया। भाई न्यू बोल्या कि तो सां गरीब, और यो तो ट्रैक्टर की पूंजी भाई उस टाइम भी चोखी होया करती। भाई ट्रैक्टर की पूंजी ले रहा है, अपने के ब्याह राख्या है। तो पीसा तो बड़े बड़े बेईमान करते बड़े बड़े ने। हाँ, बड़े बड़े ने। अक भाई यो जो पीसा है ना, ये तो खोस लेंगे। यो खोस लेंगे। और मार देंगे। और मार देंगे, और दाब देंगे, किसने बेरा यो अपना आ रहा। हाँ, और भाई फोन उस टाइम होया ना करते, सारी फैमिली इकट्ठी बैठ के बतलावे थी। तो वा छोरी शर्मा गई थी भी, भाई मेरा बटेऊ आ रहा, तो काली मान्या करती पहले छोरी। तो वा आंगण में लेट गई, बात करण की बजाय वा सुणे थी, भाई अपने चादरा में मुंह देई। तो उसका तो देख भाई कितना बेईमान आ गया मेरा बाप भाई के मन में। और ये तो इब इसने मारेंगे। मारेंगे। वो छोरी के में भी इंसानियत लगा ले भाई, जड़ा रिश्ता कर राख्या था, गाम में पड़ोस में तो न्यू होए जावे फलानी जगह रिश्ता कर राख्या है। अक के बेरा भी मन लगा ले, उसने के बेरा के सोची। तो वा नू सोची मन में, भाई यो काम तो मैं होण कोन्या दूं। हाँ, मारण कोनी दूं। मैं मारण कोनी दूं। तो वा काण कलासी लेगी भाई, ब्याना हा भरगी सोण का। तो घर के नू बोले, भाई बतलाए, ईब तो है इबे सांझ ए। भाई मारे रात नै। रात नै मारांगे, भाई तो 10-11 का टेम होया है। भाई ढलती 2 बजे, 12 बजे, 1 बजे जो भी। एक बार तो थोड़े थोड़े सो लिया। तो वा घर के जिस तरह ए सोए, आँख लाग गई, तो वा छोरी उठ खड़ी हुई। वा के सोवै थी? अर जाके पोली में बटेऊ धोरै जा पुगी, यानी जो उसका रिश्ता कर रख्या था। वो नू बोल्या, तू कौन? के पहले के फोटो फाटू देख्या करते, फोटो फाटू कम ए होया करते। फिर कोन्या था उसका फोटो देखेड़ा। बोल्या, मैं वा हूँ जो तेरे सगाई कर रखी है। बोल्या, तू आड़ै क्यों आ गई? मन्नै मरवाओगी के? मैं तो आड़ै आ गया, इन्नै भाईचारा तै जगह दे दी, रोटी पाणी मिल गई, मन्नै रात में तुड़वाओगी? वो बोल्या, देख स्याणा, तू न्यू कर, आड़ै तै चल्या जा। बोल्या, के बात होगी? बोल्या, म्हारे घर क्यां का आ गया मन में बेईमाना। अर ये तन्नै पीसे उसने के करया, सोन की आण घरां दे दिए थे। भाई, न्यू रात नै रुपये कुकर ले, भाई, ले, म्हारे रुपये सैं, ये ठा के धर द्यो। अभी मैं सवेरे चालता ले जाऊंगा। तो पीसे देख के उनके मन में बेईमाना आ रहा था। पीसे तो मरवाणा था। तो वा के करया, न्यू बोली, तू चल्या जा। न्यू बोल्या, देख भागवान, तन्नै तो मेरे बारे में इतना ही सोची, अक नहीं तो तन्नै तो ब्याह पाछै कोई और मिल जा। अर तन्नै मेरी इतनी सोची, तो मन्नै इसी लुगाई नहीं मिलती। अर मैं तो ब्याह करवाऊं तो तेरे तै करवाऊं। अर जब मेरे बापू नै नू बेरा पड़ जाएगा, उन रिश्तेदारां नै इसी करी, तो मेरा बापू थोड़ा रिश्ता भी तोड़ेगा। तोड़ेगा। तोड़ेगा, दिखा कति क्लियर। तो बोल्या, मैं तो तेरे गेली चाल, मेरे गेली चाल तो मैं चालूं, नहीं तो मैं कोन्या जाऊं, मरणा ए मंजूर सै। फिर वा छोरी कै भी के बेरा के समझ में आई भी क्यों पाप करवाया। तो वा छोरी न्यू बोली भी, बेइज्जती तेरी भी होगी भी, तेरा ब्याहेड़ा मर गया। तो वा नू बोली, देख मैं चाल अपणा नू करां, दोनों जणे सरपंच कै चाल। अक भाई उस छोरे का भी दिमाग आ गया कि भाई हाँ, इसमें तेरी भी बेइज्जती कोनी होगी, नहीं तो गाम में सारे नू हो जा, अक फलाणे की छोरी तो जो होणा आला बटेऊ था उसे नै लेके भाज गई। और भाई गाम में बेइज्जती तो होवै ए बाप की। तो उन दोनों नै जाके सरपंच के कुआड़ खुला दिया आधी रात नै। तो सरपंच नू बोल्या, बेटी आधी रात नै क्यूकर के आई? तो उसने बताई भी न्यू न्यू म्हारे यो जो मेरा बटेऊ सै होण आला, अर यो ट्रैक्टर के पीसे ले आया था कतै, अर म्हारे घर क्यां का आ गया बेईमाना मारण का, मैं तो इसनै जान बचाण खातर दादा तेरे कुआड़ खुड़काए सैं। बोल्या, बेटी तू कति सही जगह पै आ गई। भाई उन रात बिचाळै वो उठे रहे। सवेरे वो फिर 12 बजे पाछै उठे, देख्या तो छोरी भी कोन्या, अर जाके पोली में देख्या तो बटेऊ भी कोन्या। बोल्या, ओ चाले हो गए। छोरी लेगी, गाम में बेइज्जती होगी, अर इसका तो आजकल 6 रुपये ना लियो अर लेवां अर तो ही ठीक था। बेइज्जती तो कई करोड़ां की होगी, इसकी तो कोई कीमत सै। भाई गाम में न्यू हो जाएगी, फलाणे की छोरी गई। बोल्या, देखी जाएगी जो होगी, गाम में न्यू कह देंगे, आया था बटेऊ, अर हमने तो परणा राखी थी, गई। गई। हाँ, और पंडा छुट्या, भाई पैसे कोनी लगाणे पड़ेंगे। वो निकम्मे तो गंदे तो गंदे सोचे। तो ये गाम में तो बात तावली फैले, उठती है भाई, फलाणी कित गई, फलाणी कित गई, बोल्या फलाणी तो बटेऊ आया था और गेली भाज गई। ये गाम में सारे बात फैल गई। फैल गई, या बात किसे नै सरपंच कै आगे भी जाके कह दी इतनी देर में, क्योंकि ये बात तो तावली फैल, दिन लिकड़या ही था। तो इतनी देर में सरपंच नै भी बेरा कर दिया, भाई फलाणा नै बुला के ल्याओ। तो वो आया, बोल्या, राम राम सरपंच। बोल्या, जो बात मन्नै सुणी सै वा सही सुणी है? बोल्या, हाँ, कति सही सुणी है। उसके बाद तो नू कहेगा, तन्नै छोरी भाज गई, या बात सुणी है। तो सरपंच नू बोल्या, के बात? बोल्या, रात नै बटेऊ आया था, वो छोरी नै लेके भाज गया। बोल्या, बेटीचोद का, ईब तो सच्चाई बता दे, तेरी छोरी में कमी कोनी, तेरे मन में बेईमाना है। अर तेरी छोरी भाजी कोनी, तेरी इज्जत की भी चिंता करी इसनै। ये रात नै छोरी नै बटेऊ नै आके मेरे दरवाजे कूकर आए। तेरे भीतर कति इंसानियत मर गई। अर तू पीस्यां खातर किसे का लाल खपावै था। अर इसका बाप का के हाल आज, एक तो यो अपणे माँ बाप का न्यू, अर एक हो चाहे चार हो ताई, कितने हो? के बेटे के पेड़ कै लागै है। फिर उसका गांव का सरपंच नै वो छोरी का सुसरा जो भाई छोरा का बाप था, हाँ, वो भी बुला लिया। वो भी बुला लिया। अर पंचायत में भाई उस बाप तै कही, वो बाप पैरां में पड़न लग गया बेटी का, बेटी मन्नै माफ कर दे। अर गांव का सरपंच नू बोल्या, मैं तेरे गेली कोनी भेजूं छोरी नै उल्टी। मैं तो यो छोरा है ना, इसका ये गांव की पंचायत में ब्याह करूंगा। तो जिब उस छोरी का ब्याह करके वो उसके गेली भेजी। पैसे दिए। वो पैसे दिए। तो ये यो लुगाई, स्याणी लुगाई छोरी थी भाई, उसने अपने बाप की भी इज्जत राख दी। और कोई भाई आदमी भी कोनी, किसी का लाल भी कोनी खपण दिया। तो देख लो, पीसा कितना बेईमाना बना दे। बेईमाना। Our new कहा करे ना, वो छोरी ने तो फिर भी बाप की सोची। तो राम राम जी सबने। राम। बताइयो आपने या कहाणी किसी की लगी, या कोई हमने रियल स्टोरी ताई ने बताई थी, आस पड़ोस में कदे बात होएड़ी थी या, तो ताई बोली भई मैं तो कैमरा का आगे इतनी कोनी बोल पाऊंगी, तू बता दे, भई बड़ी हो रही है ताई, तो आप बताइयो किसी की सै स्टोरी। राम राम।